की मेघेश्याम रावत जो सरपंच जे एक सरपंच आसले आता जे सरपंच आहा त्यांचो भाव आहा तेका वायटींग लावन कितें तरी नंबर दिल्लो हो असो नंबर आसलेलो तो आणि ह्या प्रोसिडिंगाक अशें वायटींग लायलेलें आसा वायटींग लायल्या कारणान थंय इनिशियल सायन कोणाचे कित्याक ना त्या खातीर ह्या फ्रॉडाची कायदेशीर कितें ती इन्क्वायरी पंचायतीन करपाची आमी आज ठराव दिल्लो आहा 60/2 माझे घर आहा 192/28 हितून संगमाचे घर आहा तशेंच आमचे परिणाचे घर आहा तांकांय तेणी नोटीसे काडलेले आमच्याच बरोबर ज्यांची घरां 50, 30, 40 वर्सां पयलींची आहा आमी आयज तांकां जाब विचारूंक गेले जाल्यार आमकां अशें कळून येयलें की नोटीसी जे काडलेले ते आमकां हॅरेसमेंट करून काडलेले. संदीप वामनराव आणि त्याचे कुटुंब त्याच्या नावावर 15 घर नंबर आहात आज आणि ती वयल्या वाड्या आणि खोलप्यान आसा. एट प्रेझेंट आम्ही त्यांना इन्स्पेक्शन केले आमच्या थ्रू तर आमकां आडून आयले की फक्त त्याची एक 3 ते 4 घरां आसात. 15 आमी जेन्ना विचारले तांकां 15 घर नंबर तुम्ही कशे दिले तेंचे डॉक्युमेंट कितें सबमीट केले तर पंचायतीन आमकां RTI थ्रू रिप्लाय दिला की आमी तेंचे कसलेच डॉक्युमेंट घेवंक ना म्हणून पण तेंच्यांनी कशे ते रिजोल्युशन पास केले ते आयज आमी पंचायतीन मागला तेंच्यांनी खंय खंय घर नंबर तांकां दिल्या आणि कशे कशे दिल्या आयज आमी पंचायती कडेन ठराव मांडला. पंचायतीन सांगला आमकां 8 दिसां भितर घरां दाखयता म्हणून पण अशें तर इलिगल चालूच आहात. अशें पंचायत कशी घरांक घर नंबर दिवं शकता विदाउट डॉक्युमेंट सबमीट सांगपाचें रिजन म्हणजे जो संदीप वामनराव त्याच्या नावावर 8 घर नंबर आहा जे आमच्या रेकॉर्डान आहा आमी जे पंचायती कडल्यान घेतले. गीता संदीप रावत ही संदीपाची बायल आहा जी टीचर आहा तिच्या नावावर 2 घर नंबर आहा आणि मागीर जी आहा दुसरी जी लक्ष्मी वामन रावत ती संदीपाची आई आसा तिच्या नावावर 6 घर नंबर आहा. गणेशाम वामन रावत हो संदीपाचो भाव आहा जो आयज सरपंच आहा त्याच्या नावावर 1 घर नंबर आहा. तिसरो चौथो मागीर आहा तो मेघेश्याम वामन रावत जो संदीपाचो भाव आहा त्याच्या नावावर 1 घर नंबर आहा जो आमच्या रेकॉर्डा प्रमाणे खोलपेवाडी म्हणून आहा आणि तो आमच्या व्ह्यू प्रमाणे म्हणजे आमच्या गावातल्या लोकांच्या ह्याच्या प्रमाणे तो आमचा वयल्या वाड्यान हांगाच्यान 1000 फीट इतल्या लांबेर आहा आणि खोलपेवाडी जो नंबर म्हणटात ते हांगाच्यान 6 किलोमिटर आहा